तो आज बात कर सकत हन, जैसे कि बताओ भैया हो कि यहाँ पे मूर्ति बनाए के का कारण है, आप कैसे शुरू करे हो, का विचार है इस, कैसे बताओ? सबले पहले तो आपके चैनल देखइया मन ला जोहार छत्तीसगढ़ है, जोहार करत हूँ। ये छत्तीसगढ़ महतारी के मंदिर है, 1998 के पहली के बन चुके रहिस हे। अच्छा। जे है ना, अइसन गंदगी में पड़े रहिस हे, जेला देख के हमन ला एकदम मतलब ना रोना स्थिति आ रहिस हे। आज जा देखत हे, ऐसे पड़े रहिस हे, पूरा गंदगी में पड़े रहिस हे। तो एला हमन 2021 से देखेन, हाँ। 2021 से एला मान गौन करेन, बहुत गंदगी रहिस हे, साफ सुथरा करके एला आज तक यहाँ तक पहुँचाए हन। त सब झन मिल के करे हो? हाँ, सब झन हमन सात-आठ झन लइका मन मिल के देखेन कि कैसे पड़े मा छत्तीसगढ़ महतारी, कैसे छत्तीसगढ़ जैसे अपन स्थिति, दशा स्थिति, वैसने हमें छत्तीसगढ़ महतारी की स्थिति ल छोड़े रहिस हे, जो भी बना रहिस तेला, हम कौन बनाई तेला हमन नहीं जानत हन, मगर 2021 में जब हम लइका मन देखे हन, तो हमन ऐसे स्थिति में नहीं छोड़ सके करके 2021 से लगातार प्रयास करे हन, और आज आपके के सामने में परिणाम है, महतारी के मंदिर की स्थापना होइस, आज पुनः निर्माण करे हन हम सात। कितना लागत लगिस हे अभी में? कितना आप सब कंट्रीब्यूट करे? अब लागत तो ऐसे नहीं बोल सकन, हम सात-आठ झन लइका हन, सब झन मिल के जैसे जतका भी जन से ओकर से बनिस हे, ओकर से करेन। अब हमन सहयोग की बात करतन, तो सहयोग बर हमन सब जगह गए हन, यहाँ तक हमन मुख्यमंत्री तक जगह गए हन, महापौर जगह गए हन, सब जगह, मगर हमन ला कोई भी कहीं ले कोई सहयोग नहीं मिलिस हे। हम ही मन जैसे तैसे तोड़ करके आज 3 साल मंदिर ला बनाए, 3 साल लगिस हमन ला। मंदिर अगर कोनो परदेसिया के रहतिस, ते मंदिर आज चकाचौंध में रहतिस, सौंदर्यकरण में रहतिस, पूरा एमेर मॉल लग जातिस, सब चीज होतिस। मगर ये हमर छत्तीसगढ़ माता, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के मंदिर है, ओकर वजह से सब झन सुते रहिस हे। से लेकर इसकी कायाकल्प से अपना गुरुवार को आना, रविवार प्रायः दीप जलाना, पूजा पाठ करना, मतलब एक मैं उसको शब्दों में व्याख्या नहीं कर सकता। आज ये सभी लोग देख रहे हैं और ये माँ का आशीर्वाद इनको मिलेगा, ऐसी मेरी पूरी कामना है, शुभकामनाएं। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़ महतारी के प्रथम, मतलब छत्तीसगढ़ में कोई जगह में महतारी के मूर्ति बैठिस हे, वो जो 1998 में यही जगह में बैठे हे, ये धरना आंदोलन इस रहिस हे। और यहीं से मतलब छत्तीसगढ़ राज्य के जो परिकल्पना करके हमर पुरखा मन ह जो सपना देखिस हे, ओकर मांग करिस हे, यहीं से देखिस हे। ये मूर्ति ला हमू मन बहुत समय से देखत रहेन, मगर एकर मतलब मूर्ति के स्थिति इतना, मंदिर के छोटे से दयनीय स्थिति रहिस हे, वहीं पे पेशाब करत हे, वहीं पे नगर निगम के गाड़ी आकर के कचरा ला फेंकत हे। वो स्थिति ला देख करके हमर सेनानी भाई मन ह, छः-सात झन भाई मन ह, मनोज हे, दीपक हे, हेमंत हे, ये भाई हे, अजय हे, भाई मन ह, मतलब अपन समय दिस, अपन जेब खर्च हिस्सा ला लगा के जो भाई बहुत बहुत धन्यवाद करत हूँ, बहुत बहुत एकर मन के अभिनंदन करत हूँ। एकर मैं मतलब बोल ही नहीं सकूँ कि एकर मन के धन्यवाद कर ही नहीं सकूँ। और ये जगह में मतलब पूरा सब मुख्यमंत्री के आना है, सब मंत्री के आना, सब जन ध्यान नहीं दे। आप मन नहीं हुआ है। तो मैं कि ये महतारी के स्वरूप अउ भव्य बने, अउ एकदम जोरदार बने कि ये विश्व में भी ये ला जाने कि छत्तीसगढ़ में पहली मंदिर जो बने हे वो हमर बाबा गुरु पहली घासीदास स्टेट ये हरे जे हा छत्तीसगढ़ अपन राज्य ला महतारी के दर्जा दे। हाँ, महतारी के दर्जा, जैसे भारत माता ला हमन भारत के लिए दर्जा देथन, उसने महतारी के दर्जा हमर छत्तीसगढ़ ला ये मिले हे महतारी के रूप में। जोहार हे सर। देव की जय।